ए जी छठ पूजा आ गइल बा, कुछ पैसा के जुगाड़ करी ना, कैसहू छठ पूजा हो जाओ। बात तो तू ठीके कहत बाड़ू। हमनी गरीब के रोज रोज मजदूरी करे के बा, तबे 2 वक्त के रोटी नसीब होला। देखा हम जवन पाई पैसा जोड़ के रखले रहे, सब माई के दवाई में खर्चा हो गई। अभी पास में पैसा ना बहो। आज जाइब काम पता ठेकेदार से कुछ एडवांस मांगब। अच्छा ठीक बा जी, जाई। ऐसन भइल समैया बाना, पास में कहु रुपैया बा, का करे है छठी माई ना हमारा सुझत पैया बा। ऐसन भइल समैया बाना, पास में कहु रुपैया बा, का करे है छठी माई ना हमारा सुझत पैया बा। दिहला विधाता ऐसन दिनवा देखाई, दिहला विधाता ऐसन दिनवा देखाई, हमारा बुझाता यसु छठो ना हो पाई, हमारा बुझाता यसु छठो ना हो पाई। हे साहब कुछ पैसा दे दी ना, छठ पूजा रहल बा, हमरो मलकिन छठ होखेली, पैसा का बहुत जरूरत बा। अरे तोके तो हर बार पैसा का जरूरत रहेला। कब माई के तबीयत खराब हो जाए तो कब लड़का के फीस देवे के रही। अभी तोरा लगे खुदे एडवांस हमार बा, पहले काम कर, पैसा के बात मत कर। हे साहब दे दी ना, हम काम करके आपका सारा पैसा भर दे। जी पैसा मिल गई है ना, तो जाई बाजारे पूजा के सामान किन ले आई। अरे ना हो, पैसा तो ना मिलल हो, लेकिन जा तनी बाजार में कुछ जुगाड़ करत तनी। हे छठी मैया हमारा के दिनवा कौन देखावेलू, दुखिया लाचार पकाहे ना तू दया बरसावेलू। हे छठी मैया हमारा के दिनवा कौन देखावेलू, दुखिया लाचार पकाहे ना तू दया बरसावेलू। दिलवा के दुखवा अपन के करा के सुनाई, दिलवा के दुखवा अपन के करा के सुनाई, हमारा बुझाता यसु छठो ना हो पाई, हमारा बुझाता यसु छठो न हो पाई। हे भैया, छठ पूजा के सामान मिल जाई? हाँ, काहे न मिल जाई। छठ पूजा के सारा सामान दे दे भैया, पैसा ना बा, लिख लिया उधार रही। अरे ना भैया, ये हमनी के धंधा के समय बा, उधार बिल्कुल ना मिल पाए। जा यहाँ से हटो, भीड़ के समय है। पाव लगी चाचा बहुत जरूरत बा हमके, तनी कुछ पैसा उधार दे देबा। छठ पूजा खातिर पैसा नहीं के हमरा लगे। बाबू हमरे पास पैसा तो रहल, बाकी हम सब छठ के सामान खरीद लेनी, अब हमारे पास पैसा नहीं के। पास पड़ोस के लोगवा करे छठ की खूब तैयारी, मनवा हमरो करे बाकी बाटे बहुत लाचारी। पास पड़ोस के लोगवा करे छठ की खूब तैयारी, मनवा हमरो करे बाकी बाटे बहुत लाचारी। निर्धन बताया तनी कर छठी माई, निर्धन बताया तनी कर छठी माई, हमारा बुझाता यसु छठो न हो पाई,
हमारा बुझाता यसु छठो न हो पाई। जवन आज हमरा घरे छठी मैया के पूजा खूब धूमधाम से हो रहल बा, सब तोहरे एहसान के कारण। मालिक हम कुछ समझ ना पौने, राउर कौना एहसान के बात करत बानी। हरी सुन, आज से 6 महीना पहले के बात बा। बहुत बहुत धन्यवाद मालिक। आज छठी मैया रउआ के फरिश्ता के रूप में भेजले बानी। आपके वजह से हमरो घर में छठ पूजा हो पाई। जय हो छठी मैया।